ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो
प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे
प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे
प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे
प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे
विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्। ॐ महापुरुषाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात् तन्नो कृष्णः प्रचोदयात्।